चुमान कहिया होई तहरा ओठ से हमारा ओठ के चुमान कहिया होई। तारा जाई बुरानी हमारा जैसन लइका बीच के दिलवा में फोटो धाला खींच के हो। अभी जवानी 17-18 के बीच के हरिहर करे दौड़ी सींच के हो। तबले तरतिया काटे के पारे अकेले सोए सोए तहरा ओठ से हमारा ओठ के चुमान कहिया होई तहरा ओठ से हमारा ओठ के चुमान कहिया होई। भीतर से लागतारू रानी भले काचा हो ऊपर से नई खुतू बाचा हो।